अरे भाई, आज मंगल कार्यार निमित्तेती आपणे तांडेर माई भजनेरो प्रोग्राम लेन आये छ। आणि ओ भजनेरो प्रोग्रामे सारू बंजारा कवी म्हणजे यवतमाळ जिल्हाती मधुकरजी महाराज आणि लीलाबाई पिंजारी येरो भजनेरो प्रोग्राम याळो छ। ओर नंतर आपणे संतोषजी महाराज जंगला तांडा आणि सुरुवातीन आपणे तांडेरे म्हणजे कोरळा तांडा येऊन भजन करीन, भजन बोलून सुरुवात याळी छ। कृपया करताय जेन काई भजनेर लाभ लेणो, अमृतवाणी सांभळे तयारी होणो, तो कृपया करताय जल्दी जल्दी मंडपेर माई डिगाणो। ही हात जोडून नम्र विनंती छ। करताने हो, हो, हो। माईक कोण लाय काई? ओ, हाते फेर जाबो। तो चालू करतोय का? प्यारे भाईयो, वरे पुरता संत लोकांनी येडे वाकडे गाईन परी दास तुझे वेन, मारे मुखेती काही वेडे वाकडे भजन बोलतानी काही मारकंती चुकी जाय तर एक नानक्या बाळक करतानी माफ कर देणू। ही हात जोडून नम्र विनंती छ, तने केबले छ। बोलो सेवालाल महाराज की, सब संतन की, आज की आनंद की। ब्रह्मलीन परमपूज्य लक्ष्मण छत्री बापू महाराज की। Hello, hello. गुरु गंगा भगवान की। Hello, hello. हो, हो। प्यारे भाइयो, और सर्व संत लोकांनी रघुकुल पर शुभेच्छा आई, प्राण जाय पर बचन न काय। तो संत लोकोर प्रमाणानुसार, साधू संत अनुसार। Hello, hello. बोलो, बोल, संत लोकांनी पहिली भक्ती संतन कर सेवा, दुसरी भक्ती अमान, तिसरी भक्ती सद्गुरु चरण की तो, चौथी भक्ती मम गुणगान, चौथी भक्ती भगवाने प्रार्थना करताना आपण भजन सुरुवात करेल छ। वर सारू संत लोक म्हणे छ, हे राम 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 राजा राम। हे राम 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 राजा राम। वा भाई वा। बोला, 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 राम, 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 राजा राम। ए, राम, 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 राजा राम रे। हा, हा, हा। बोला, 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 बोला। ए, ला, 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 सेवालाल। हा, हा, हा। राम रे, राम सीताराम। राम रे, राम सीताराम। वा भाई वा। बोला, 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 लाल रे, लाल सेवालाल। लाल रे, लाल सेवालाल। वा भाई वा। हो, हो, हो। चित्राती राम रे राम सीताराम, लाल रे लाल सेवालाल। ओ श्री संत सेवालाल महाराजांनी प्रार्थना केली, विनंती केली जा। ओ सेवालाल महाराजांनी केलं, तो नया लाल रे सेवालाल, तारे सारू समाज गोळा निरतन। वा, वा। वा भाई वा। असे तऱ्हेती वो श्री संत सेवालाल महाराज बाळाजीन बोलावा। तोन हाको मारा रे सेवालाल, ए बाळा, पौरा वाळा, तारे सारू समाज गोळा छ। तारो नामस्मरण सांभळे सारू, तार नाम ले सारू, ई समाज गोळा छ। भगवान, तू हमारे समाजेम जन्म न लेतो, तो हमेन नंगार थाळी झांज समजती कोनी समजती? तू नंगार थाळी झांजेर माई असो रस भर दिनो छी, क ताल लय आणि सूर, ये तीन वाद्य संगम करताईन हमेन भजन बोलने लगा दिनो, भजन बोलने लगा। पेलो नमू सेवा तोन, पेलो तोन नमू रे छा, क तू हमारे समाजेम जन्म लिनो, केम ले छे, क काय जाणावे त्या संतांचे उपकार, मज निरंतर जागोती। ओ सेवालाल महाराजेर उपकार, तमार हमारती कराय फिटाळो छेनी, ओर उपकार अनंत कोटी अनंत। पेलो नमू सेवा तोन, भीमा नायकेरे देख घरेम, जन्म लिदो तो तोरो जन, जे टेमेन श्री संत सेवालाल महाराज, ए भीमा नायकेर कुळेर माई जन्म लिदो, तारे याडी बापन आनंद वेगो आनंद। जना केवले तोन आणू लागो रे सेवालाल। वा भाई वा। बोल बोल। वा, वा, वा। ये भजनेबद्दल हमारे गजानन रामदास चव्हाण ये भाई सामुती 20 रुपया सप्रेम भेट। धन्यवाद, धन्यवाद। और साथोसाथ आपणे हरदास रेवा चव्हाण ये भाई सामुती सुद्धा 11 रुपया सप्रेम भेट। धन्यवाद, धन्यवाद। और साथोसाथ आपणे बबन रामसिंग चव्हाण उपसरपंच ये भाई सामुती सुद्धा 101 रुपया सप्रेम भेट। धन्यवाद, धन्यवाद। हा, पूनमचंद नागू राठोड ये भाई सामुती सुद्धा 51 रुपया सप्रेम भेट। धन्यवाद, धन्यवाद। जना के बोले तोन आणू लागो रे सेवालाल। वा भाई वा। बोल, बोल। हाक मारू रे सेवालाल। वा, वा। हा, हा, हा। वा, वा, वा। नाम ताकद छ। वा, वा। कसे टाइमे? हा। जरा के बोले तोन आणू लागो रे सेवालाल। बोल, बोल। हा, हा, हा। तोन हाक मारू रे सेवालाल। वा, वा, वा। समुद्र राजारी जहाज। अब समुद्र माई गचकाळी खारी ती। ये थडी ती वो थडी लेरा लेरी ती। वो टाइम श्री संत सेवालाल महाराजेन जुनू राजा बलायो। जय सेवालाल, जय सेवालाल करतानी वो जुनू राजा जहाज सेवालाल महाराज ये थडी ती परली थडी लेगो, परली थडीन। असे ती वो श्री संत सेवालाल महाराज। हा, राजू पंडित राठोड, ते भारती सामुती 51 रुपये सप्रेम, धन्यवाद, धन्यवाद। वो दिवसे गाते ती, आणि सेवालाल महाराज, उन हाने गाते ती, वर्धन केमले छ। ते डगा मगा डोला मारी नाव रे। ये पंढरी रे पांडुरंगा धाव रे। डगा मगा डोला मारी नाव रे। बोलो डगा मगा डोला मारी नाव रे। ओ पंढरीबाई विनंती करा, प्रार्थना करा, हे भगवंता, ये हमारी 3.5 हातेर नाव एक डगमग डोलरी छ, डगमग गचकाळी खारी छ, एक तारो आधारा मनसाय, तारा आधार जर हमेन देगो, तो हमारी जहाज ये थडी ती परली थडीन जाय, परली थडीन। हे भगवान, ये तोन देखे सारू हमारी आखी तरसरी छ, ये नैना तरसरी छ, तारे बा रूप दखा, रूप। मला केवले छ, ए डगा मगा डोला मारी नाव रे। बोलो डगा मगा डोला मारी नाव रे। ओ गोरा कुमारेर प्रभु सांभळे विनवणी। गोरा कुमार ओरी विनवणी सांभळो। गोरा कुमार तो हात काट लिदो। तरी ओरो भगवान ओरो गोरा कुमार नाम छोडो, नाम छोडो। ओ गोरा कुमार सांभळे विनवणी। ओ संत एकनाथे घर भरे त पाणी। ओ संत एकनाथे घर भगवान पाणी भरेच। हा, ये भजनेबद्दल हमारे मांगू रेवा राठोड येर सामुती 21 रुपये सप्रेम, धन्यवाद, धन्यवाद। वो दिल जगाती थी आणि सेवालाल महाराज म्हणून आम्ही खाती ते। आतरवाडी आमचे? हा, आतरवाडी तांडा। सभा करेच भगवान हमने ना, वो शक्ति छे हमारे कने। अरे राम गुणा रे गाए। हो, हो, जय सेवालाल, जय सेवालाल, जय सेवालाल। हा, आतरवाडी तांडा। हा, आतरवाडी।